लसकुस यानाच्वनागु जुल थुगु उदाय् ज्याझ्वलय्। सुभाय् दु बिजेन भाइयात। अवश्य नं, थौं उदाय् ज्याझ्वःया 166गू ब्व थ्यंधुंकूगु थुगु लसताय् थ्व कोभिड-19 यागु झीसं जानकारी कायेगु निंतिं थन तक वयाः जिमित छिनाप खँ ल्हायेगु अनुमति बियादिल। उकिया निंतिं नं यक्व यक्व जिं हानं छकः सुभाय् देछानाच्वना। धन्यवाद भाइ, छिकपिन्सं नं थ्व जु आः जुयाच्वंगु सान्दर्भिक कोभिड-19 यागु थन आः देशय् जक मखु, संसार व्यापी जुयाच्वंगुलिं छुं जितः जिगु शब्द नवायेगु अवसर बियादीगुलिं नं सुभाय्। अवश्य नं। थ्व भाइरस मला, हजुर। छि पीएचडी भाइरस नाप यानाच्वनादीम्ह मला, गथे डेंगु पीएचडी यानाच्वनादीगु दु। व सिधयेधुंकूगु दु। हजुर। आः कोभिड-19 महामारी रूपय् थ्व भाइरस न्ह्यःने वयाच्वंगु दु। दकलय् न्हापां थ्व कोभिड-19 या खँ ल्हाये न्ह्यः चाहिँ, हजुर। थ्व भाइरस धइगु छु खः मला, खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये। थ्व भाइरसया व्याख्या छकः यानादिसँ। छु खः थ्व भाइरस धइगु? भाइरस धइगु थ्व चाहिँ सूक्ष्म, गु झी माइक्रोस्कोपं जक खने दइगु पति, भाइरस साह्रै चिधंगु पति पार्टिकल धायेमाल। ब्याक्टेरिया सिन्ते चिधंगु। अले भाइरस गय् धाःसा गुम्हस्यां निर्जीव खः ला, सजीव खः ला, गय् खः, अर्ग्यानिजम खः ला धाइ मखु ला। थ्व चाहिँ ठ्याक्क झी लिभिङ, नन लिभिङ बिचय् धकाः नं धाः। छाय् धाःसा मेपिं सूक्ष्मजीव ब्याक्टेरिया थें चाहिँ सेल मरु का। वया चाहिँ जेनेटिक मटेरियल धाइ, कि त डीएनए, कि आरएनए व दइ। अले उइत चाहिँ छगू प्रोटिन, अले अथवा लिपिड लेयरं घेरा लगय् यानातःगु दइ। अले थ्व भाइरस चाहिँ जब छुं नं लिभिङ बिइङ, छगू अंग्रेजी नं वइ, उकिया जस्तै झी मनू जुल, जनावर, प्लान्ट, बोट बिरुवा नं लिभिङ हे खः। इमिथाय् उकी दुहां वन धाःसा चाहिँ इपिं लिभिङ थें बिहेभ याइ का। छगू झी माःगु पति जीवया छगू गुण छु धाःसा इपिं चाहिँ मल्टिप्लाई, इपिं चाहिँ थःगु प्रजनन जुयाः मल्टिप्लाई जुइ फु। अथे बिहेभ याइ। तर निर्जीव चिजय् जुल कि व चाहिँ इनर्ट, निर्जीव थें च्वनी। सो, जीव व निर्जीवया बिचय् जथुइ लाः का। तर थ्व व्याख्या नं गन गन चाहिँ प्रष्ट मदु। सुनां चाहिँ पीएचडी ब्वनाच्वंपिन्सं हे थ्व चाहिँ सजीव नं खः धकाः धाइ। थ्व छिकपिनि नं व्याख्या भचा क्लियर मजूगु खः कि धाइ थें नं। व मनूतय्सं वय् असिं चाहिँ थ्व चाहिँ गय् धाःसा सजीव व निर्जीवया बिचय् वय्। तर थः म्वायेत चाहिँ मेपिं सजीवत थें थःम्हेस्यां हे, थःम्हेके थः म्वायेगु लागि फुक्कं माःगु तत्त्व गुण मरु का वइके। आः जस्तै मनूयाथाय् वनी भाइरस। प्रजनन जुइ। मनूयाथाय् झीसं भाइरस दुहां वने धुंकाः चाहिँ अले गय् धाःसा इमिसं थःपिं संख्या बढे जुइत झीगु शरीरया हरेक कोषय् दुहां वनाः व कोषया पति हे छु छु चिज तत्त्व चाहिँ युज यानाः थःपिं हे दय्की का। अले चाहिँ अले इन्फेक्सन याइ, अले रोग याये माली, रोग झी सेलत स्यंकी। छगू कथं थ्व चाहिँ परजीवी धाःसां जिल ला? परजीवी। सो, अंग्रेजी चाहिँ अब्लिगेट प्याथोजेन, अब्लिगेट प्याथोजेन धाइ, जु चाहिँ उइत इन्ट्रासेलुलर धाइ, मतलब छगू कोषय् दुने जक व म्वाये फु का। तर कोषं पिने वल कि चाहिँ व निर्जीव थें च्वना, अन चाहिँ व छुं हे मेगु न मल्टिप्लाई याइ, न छुं व इफेक्ट छुं हे क्यनी। अले थ्व भाइरसया पति खँ ल्हानाच्वनाबलय् थ्व गुलि नं भाइरसया पिहां वइ, ई कथं मला, ई अनुसार थ्व थःगु स्वरूप नं चेन्ज याना वनी धाइ मला। थुसी खनेदुगु भाइरस व मेगु वर्ष अथवा मेगु कथं वइबलय् हानं थ्व थःगु स्वरूप चेन्ज याना धाइ। झीसं खँ ल्हानाच्वनागु दु, थ्व निर्जीव नं मखु, सजीव नं मखु धाइच्वं। तर वय्कलं चाहिँ, व थ्व भाइरसं चाहिँ सजीव थें ज्या याये फु, थःगु स्वरूप चेन्ज याये फु, थ्व चाहिँ छु खः? थ्व सजीव थ्व चेन्ज याये चाहिँ जेनेटिक मटेरियल, जु चाहिँ डीएनए अथवा आरएनए। अब गबलय् चेन्ज याइ धाःसा पिने च्वनाच्वंबलय् मखु कि जब मनू अथवा जनावरय् दुने व बढे जुइ, उगु संख्या, उगु कोषय् दुने व इफेक्ट याइ। व टाइमय् इमि भाइरसया छगू क्यारेक्टर चाहिँ म्युटेट जुइ का। भाइनं धयादिल नि, व चेन्ज याइ, म्युटेसन। म्युटेसन धइगु चाहिँ उगु जिन, डीएनए, आरएनए-लय् गु क्रमं व झी अल्फाबेट आखः थें मिले जुयाच्वंगु दु, उकी व हेरफेर याइ का। व हेरफेर याःसाथ कि उगु छुं छुं उगु क्यारेक्टरत चेन्ज जुइ का। जस्तै झीगु रुघा खोकी लगे जुइ, इन्फ्लुएन्जा भाइरस हे। व नं एकदमै तुरुन्त तुरुन्तै फेरे यानाच्वनी का। अले भाइरसं चाहिँ छुं नं कोषय् वइत अट्याक याये न्ह्यः छगू झीगु कोषया छगू रिसेप्टर दइ। अन पहिला वइत ज्वनेमाः का, ज्वने। अले जुयाः दुहां वनी मखु ला। तर आः थ्व म्युटेट जुइपिन्सं चाहिँ गय् धाःसा उमिसं ज्वनीगु रिसेप्टर नं चेन्ज यानाबी फु। अले झीगु शरीरं चाहिँ भाइरसया रोग प्रतिरोधात्मक क्षमता, इम्युन शक्ति हो। व चाहिँ व भाइरसयात चाहिँ छगू भाइरसं चाहिँ अट्याक याइबलय् व झीगु शरीरं पिकाइ का। आः व छिनछिनय् छिं धयादीगु थें बदले याइ, जेनेटिक मटेरियल म्युटेट जुइबलय् व चेन्ज जुइसाथ कि झीगु पहिला गुगु झीगु इम्युन सिस्टम दु, वं म्हसीके फइ मखु का। अले हानं अट्याक याये फइ का। अय्‌जूगुलिं व भाइरस अनुसार का, फुक्कं भाइरसं व हे किसिमं म्युटेट जुइ धइपिं मरु। गुम्ह एकदम याकनं म्युटेट जुइपिं, गुम्ह चाहिँ एकदम स्लो जुइपिं। थ्व भाइरसया खँ ल्हानां भतिचा थ्व भाइरसया खँ सिधय्काः चाहिँ आः थ्व महामारी वयाच्वन। हजुर, हजुर। कोभिड-19 भाइरस। थ्व चाहिँ गय् कथंया भाइरस खः? आः गय् कथंया अप्वः स्वये भाइरस स्वये खःसा चाहिँ सासया मार्फत, हावाया मार्फत सरे ज्यू, मला, झी फय् मार्फत सरे ज्यू। तर कोभिड चाहिँ ठ्याक्कै अलग्गै भतिचा ब्यागलं कथं, बिछ्वय् कथंया भाइरस खनेदत, मला। थुकिं थौं संसारय् ठप्प यानादीगु दु, मला। थ्व गय् कथंया भाइरस खः, थ्व चाहिँ गनं खना? आः थ्व छगू कोरोना भाइरिडे, कोरोना भाइरसया परिवारयाम्ह भाइरस खः, मखु ला। थ्व चाहिँ आः नोभल धकाः न्हू धाल। न्हू धकाः थ्व परिवार चाहिँ न्हू नकतिनि पिहां वःगु ला मखु। कोरोना भाइरस ला 1960य् डिटेक्ट जुइधुंकूगु भाइरस खः, मखु ला। आः थुया न्ह्यः जूम्ह जस्तै सार्स धाइ छि। मार्स। मार्स। सार्स चाहिँ सिभियर एक्युट रेस्पिरेटरी सिन्ड्रोम, जूगु चाहिँ 2003लय् सिंगापुरय् तसकं व्यापक रूपं वःगु। व भाइरसं चाहिँ, व नं कोरोना भाइरस हे खः का। तर उबलय् नं यक्व मनूत सीगु दु नि मला, थ्व सार्स पाखें नं। सार्सं नं खः, दकलय् अफेक्ट याःगु सिंगापुरय् खः। तर थ्व थें व्यापक कथंसे चाहिँ थथे फैले मजू। छाय्धाःसा उया चाहिँ ट्रान्समिसन रेट चाहिँ लो का। आः थ्व चाहिँ कोरोना थ्व जू कोभिड-19 का, आः थ्व 2019य् थ्व जूयात न्हू नां हानं, थ्व चाहिँ डिजिज खः, कोभिड-19 धइगु चाहिँ रोग। थ्व जू कोरोना सार्स, थ्व कोरोना 2 का, सार्सयात कोरोना 1 धाइगु दु ला? खः। थ्व चाहिँ कोरोना 2 चाहिँ, थ्व चाहिँ न्हू, व हे परिवारयाम्ह, तर उकी भचा म्युटेट जुया, चेन्ज जुया वः। डेभलप धकाः धाःगु? डेभलप जुया त, उइत चेन्ज जुया, म्युटेट जुया। कि छुं भिन्नता। सार्स सरे ज्यू चाहिँ छु, श्वास प्रश्वास माध्यम, हावाया माध्यम खः? हावा धकाः बिल्कुल हे झी हावांसिं त थ्व ड्रपलेट है, श्वास प्रश्वासं वइगु झी जस्तै हाछ्युं याइबलय् मसिनो झी कण दइ नि, लःया कण, सिंगान, रियाल, व ड्रपलेट मार्फत खः का। सार्स नं का। सार्स नं खः। अले मर्स का हानं मिडल इस्टय् जू दु का, व खः चाहिँ 2012। व चाहिँ ऊँटपाखें सरे जू, साउदी अरेबिया खनेदु का। व नं थ्व हे फ्यामिली लाः। तर थ्व चाहिँ आः व न्हू कोभिड-19 चाहिँ रोग चाहिँ एकदम ट्रान्समिसन एकदमै हाई। सार्स व मार्स स्वयाः चाहिँ थ्व कोभिड चाहिँ एकदमै फैले जूगु कारण चाहिँ छु खः? थ्व चाहिँ एकदम व्यापक काःगु कारण चाहिँ छु खः? छगू चाहिँ थ्व ट्रान्समिसन रेट है, गु फैले जू चाहिँ एकदम हाई खः, मखु ला। दोस्रो मेगु छगू साइन्टिस्ट जू बीबीसीया छगू सर्भे याःगुलिं चाहिँ छुं नं इमिसं धाल धाःसा स्ट्याटिस्टिकल एनालाइसिस याःगुलिं सार्स 2003 व आःया थ्व 2019 स्टार्ट जू स्वःबलय् मनूत ट्राभल याइ, एयर ट्राभल याइ डबल जुइधुंकल छु। सो थ्व कारण नं छगू खः, दकलय् थ्व मनू गुलि आवत जावत जुइ, कन्ट्याक्ट जुइ, एक्ज्याक्टली। ग्रुप यक्व प्लेन जुइ, ट्रेन जुइ, ट्राभल याइ, एयरपोर्टय् ला एकदमै मनूत हाई रेट मनूत कन्ट्याक्ट याइ वइ फइ। व कारण नं छगू सिं जू खः धइगु चाहिँ यक्व यक्व विभिन्न कारण त दु। उकी मध्ये व छगू नं प्लस व छगू फ्याक्टर खः। थ्व भाइरसया खँ ल्हानाच्वने माःसा थ्व भाइरस चाहिँ झीसं निर्मूल याये फइगु तत्त्व खः कि मखु? आः खय्‌त ला भाइरस धाःसा सेकं नं चाहिँ, थ्व फ्लू नं खः। सेकं चायेबलय् नं छकः वासः नयाः नं प्यन्हु तक व सेकं च्वनाच्वनी। धाइले थ्व भाइरस निर्मूल ला जूगु खः हे मखु। थ्व इलय् जिं छितः न्यने माःसा थ्व भाइरस चाहिँ निर्मूल याये फइगु अवस्था दु कि मदु, निर्मूल रूपं वासः नं थुइत लंके फइगु अवस्था दु कि मदु, थ्व छु खः? अन तसकं बांलाःगु प्रश्न यानादिल भाइनं। भाइरसया निर्मूल यायेगु अःपु मखु, सिक्क थाकु खः। हानं भाइरस नं किसिम किसिमपिं दु। जस्तै उदाहरण धाये छि, स्मल पक्स धाइ नि, टःकय् व ला निर्मूल जुइ। निर्मूल जुइ। व हे निर्मूल जुल धाइ। छगू क्वेसन व नं जुल मला। ला, तर थ्व कोरोना सार्स थुपिं मजू धायेत चाहिँ छगू छुं नं कारण धाःसा थ्व कोरोना भाइरस जुल, जस्तै थ्व फ्लू ला H1N1, थ्व स्वाइन फ्लू A धकाः वइगु नां त। व चाहिँ मनूलय् जक मखु, जनावरय् नं जुइ जूगुलिं गुगुं नं भाइरस मनू बाहेक जनावरय् नं दइ, व चाहिँ निर्मूल याये असम्भव का, सिक्क थाकु का। तर स्मल पक्स चाहिँ गय् जुल धाःसा मनूलय् जक जुइगु का। जनावरय् मरु। जनावरय् जुइगु का। अले व्यापक रूपं स्मल पक्सया भ्याक्सिन यायेगु थाले यात। अले भ्याक्सिन यायेगु गुलि पचासौं वर्ष लिपातिं बल्ल व निर्मूल जुल। आः तर थुपिं चाहिँ एक त फेरि थ्व छगू छु धाःसा जनावरय् नं जुइ दइगु जुल। अय्‌जूगुलिं निर्मूल यात। जनावर फुक्कं यस्तो भ्याक्सिन याये ला सम्भव चिज मखु। जनावर स्याये नं मजिल नं। व असम्भव। अले दोस्रो चाहिँ थ्व हानं एकदम म्युटेट जुइगु भाइरसत थुपिं चाहिँ निर्मूल याये चाहिँ सिके। थ्व भाइरस, हजुर। कोरोना भाइरस चाहिँ झीगु शरीरय् दुहां वनेत, झीगु शरीरय् कोषपिन्त चाहिँ लखय् मिखा कंकाः धाइगु अथवा धाइगु, झुके यानाः दुहां वनीगु, झीगु दुगु शरीरय् कोषयात चाहिँ अलमलय् यानाः दुहां वनीगु धकाः यक्व चाहिँ सामाजिक सञ्जालय् थ्यंगु न्यना। थ्व चाहिँ छु खः? गय् यानाः अलमलय् यानाः दुहां वनीगु? डाइरेक्ट दुहां वने फइ मखु, थुइत चाहिँ थःगु पति मेगु मखु खँ ल्हानाः झी ज्या याये धाःथें भाइरस नं यानाः मखु खँ ल्हानाः उथां दुहां वनी धाइगु। थ्व चाहिँ धाःगु चाहिँ छु खः? वय्‌कःपिन्सं गय् अर्थं थुइका धाःगु चाहिँ व नं मसिल। मखु ला, आः जिं साइन्टिफिकली हे धायेबलय् छुं नं चिज दुहां वनेत, भाइरसपिं दुहां वनेत शरीरया, झीगु कोषया छगू रिसेप्टर हो, व चाहिँ ज्वनाः दुहां वनी का। गुम्ह भाइरसं, गुम्ह जनावरय् लगे जूपिं भाइरसयात, भाइरसं मनूयात जुल, मनूयात जू जस्तै स्मल पक्स जनावरयात मजुल धाःगु खँ। बेग्ला बेग्लै भाइरसं बेग्ला बेग्लै रिसेप्टर, झीगु शरीरय् ला सयौं किसिमया दइ रिसेप्टर, व ज्वनाः दुहां वनी का। सायद स्मल पक्स चाहिँ मनूयाके दु रिसेप्टर, जनावरयाके मदये फु, मखु ला। अथे यानाः, अब व झुके यानाः धाःगु कारण चाहिँ छु अर्थं धाःगु ला जिं ठ्याक्क ला मसिल, तर गय् जुइ फु धाःसा भाइरसं छगू हे जक किसिमया रिसेप्टर ज्वनाः दुहां वंगु मखये फु का। जस्तै एचआइभीया केसय् का, मखु ला। अब व छगू रिसेप्टर का, वइत व रिसेप्टर ज्वनाः वया अगेन्स्टय् वासः दय्‌कल। तर नं व एचआइभी हानं व छिया क्योर याये मफुत धायेबलय् चाहिँ अले लिपा पत्ता लगे जुल कि, ए, वं व हे छगू जक रिसेप्टर ज्वनी मखु, भाइरस नं चलाख जू। व हे मेगु रिसेप्टर। एक्ज्याक्टली। विभिन्न रूप चाहिँ नि। खः। वं वइत माःगु अनुसार वइ मेगु नं रिसेप्टर धाये मतलब व रिसर्च जुजुं जक सीका काये फइ का छु। ए, वं छगू जक रिसेप्टर मखु, वं यक्व रिसेप्टरत वं ज्वनाः दुहां वने फु। धायेबलय् थः, व नं थः बचय् थःगु छु धाये, दुहां वनाः थः प्रजनन यायेत वं डिफरेन्ट स्ट्राटेजीत वं चाहिँ अपनय् याइ। थ्व कोभिड मला, भचा पति एन्सर भचा अझ नं बांलाक मवं थें। कोभिडया पति बारे अझ जिमिसं कने मास्ति, थ्व गय् पति भाइरस खः, गु गय् खः, थ्व अवस्था चाहिँ छु दु, थौंया अवस्था व विश्वय् ठप्प जू थ्व। व झीसं व सार्स कोरोना फ्यामिली ला, व सार्सया फ्यामिलीया छम्ह भाइरस खः, मखु ला। थ्व चाहिँ आरएनए भाइरस धइगु जिन चाहिँ आरएनए, गुम्हस्यां डिएनए जुइ, थ्व चाहिँ आरएनए भाइरस। थ्व साइज नं त भचा तःधंगु साइज ला, थ्व चाहिँ 30 किलो बेस पेयर चाहिँ जिन साइज। अले अय्‌जूगुलिं नं थ्व हाछ्युं याइबलय् ड्रपलेटत चाहिँ ताउत तक एयरबोर्न जुइ मखु धाःगु कारण चाहिँ गय् धाःसा व भचा साइज तःधं, ड्रपलेट्सय् व च्वंबलय् व चाहिँ याकनं सेटल जुइ धइगु किसिमं धाःगु मखु ला। अले थ्व भाइरस चाहिँ डिएनए मखु, आरएनए पिने चाहिँ व लिपिड मेम्ब्रेन धइ, उकिं खेरे यानातःगु दु। अय्‌जूगुलिं थ्व भाइरस गय् यानाः झीसं साबुन लखं ल्हाः सिलेगु अथवा स्यानिटाइजर, एटलिस्ट 60 टु 70 पर्सेन्टया अल्कोहल यायेगु चाहिँ व पिने मेम्ब्रेन लिपिड चाहिँ उकिं चाहिँ डिजल्भ यानाबी का। सो, यानाः अले थ्व नां चाहिँ कोरोना धकाः ब्यू, व थ्व आउटर थ्व कभरिङ चाहिँ क्राउन थें क्राउन थें चाहिँ कोरोना। 2019 व 19। 2019 व वुहान, चाइना छेँ जूगुलिं व धकाः नां ब्यू। थ्व आः कोरोनाया पति खँ ल्हानाच्वनागुलिं चाहिँ थुके वासः वल, थुके वासः आविष्कार यात धकाः विभिन्न सामाजिक सञ्जालय् यक्व हे झीसं न्यने दु मला। नकतिनि छिनाप खँ ल्हानाच्वनागुलिं थुके वासः पत्ता लगाये थाकु धयाच्वंगु दु मला। गय् का थुके वासः वये धुंकूगु खः, वासः बने जुइ धुंकूगु खः, छिं थुके रिसर्च यानाच्वंगु हिसाबं गय् तुं खः, गथे ला? कोरोनाया वासः बने मजूनि, भ्याक्सिन नं बने मजूनि, मखु ला। अच्छा, अखुं जुन रिसेन्टली छगू एन्टिबडी, व चाहिँ टेस्ट या, व ट्रायलय् तिनि का। अथवा भ्याक्सिन थ्व वयेत ट्रायलय् वनेत थ्व छकलं 1 महिना, 2 महिना जुइ मखु का। थ्व वर्षौं लगे जुइ। सो ट्रायलया नं थः थः फेज दु, स्वंगू फेजय् ट्रायल यायेमाः। मखु ला, व यानाः तिनि अले बल्ल एफडीए नं अप्रुभ याइ, थ्व ज्यू सेफ का। व ट्रायलय् वनेमाःगु जूगुलिं थ्व 1.5 वर्ष, 2 वर्ष लगे जुइ का। थ्व चरण धाइच्वनागुलिं चाहिँ गथे कि थ्व भाइरसया पति एन्टिडोट वयेसातं पहिला चाहिँ स्वस्थ मनूत टेस्ट यायेगु, अले लिपा चाहिँ रोग जूगु मनूत टेस्ट यायेगु, अले लिपा चाहिँ विभिन्न क्षेत्रय् च्वंपिं मनूत टेस्ट यायेगु धकाः विभिन्न चरण दु खः। थ्व जिं धायेगु खः कि अथवा थुकी मेमेगु नं चरण दु? विभिन्न मनूत खः। व ट्रायल याइबलय् स्वस्थ मनूत, पहिला रिसर्च यानाः उकिया टक्सिसिटी ल्याबय् फुक्कं जनावरय् यायेमाः, व याये धुंकाः चाहिँ मनूत ट्रायल याये वने। व नं फ्रेस मनू, रोग मदुगु मनू। फेज फेजय् वनी, सेफ्टी नं स्वयेगु। जस्तै पहिलो चरणया ट्रायलय् वं 30 जना, 80 भित्रय् मनूतय्त ट्रायल याइ। उकिं नं सक्सेस जुल कि अराउन्ड 200-300 जवान। अले वं धुंकाः हानं अझ यक्व, हजारौं च्वय् मनूतय्त चाहिँ ट्रायल याइ का। अले उकी चाहिँ उकी इफिकेसी, गुलि इफेक्टिभ जू, गुलि सेफ जू, उकी फुक्कं। थुकी हानं WHO नं थःत अनुमति नं बीमाल। माः, उकी ट्रायलयात फुक्कं थ्व यायेत मदय्क न्ह्याथें मनूतय्त मज्यू। ट्रायलय् वनीपिं मनूतय् नं अप्रुभल कायेमाल। न्ह्याम्हसितं अथें जिं ट्रायलय् व एक्सपेरिमेन्टय् वये धकाः मदय्क झुक्क यानाः मनूतय्त याये मजिल। रिस्क नं जुइ जुइ, मतलब, ट्रायल यायेबलय् रिस्क नं जुइ जुइ। रिस्क ला दु, अवश्य दु। व मनूत याये न्ह्यः उकी ल्याबय् नि पहिला गुलि तक थ्व रिस्क सेफ जू मजू, टक्सिसिटी टेस्ट याये, फुक्कं वनाः तिनि अले बल्ल मनूत ट्रायल। हजुर। थ्व अय्सा, थ्व धाइच्वंगु इलय् द छगू पीर नं छु ले धाःसा चाहिँ थ्व संसार ठप्प, थौं लकडाउन जुयाच्वंगु दु, थौं 16-17 दिन दयेधुंकल लकडाउन जुयाच्वंगु ला। यक्व दयेधुंकल। थ्व वासः, मनूतय्सं गुगु आशा यानाच्वंगु दु, थ्व वासः गुबलय् वइ धकाः धाइ। छिगु धाःगु अनुसार ला ई ला यक्व हे लगे जुइ धयाच्वं। लगे जुइ। लगे जुइ। छाय्धाःसा डेंगुया गुलि दयेधुंकल यानाच्वं, आः तक डेंगुया भ्याक्सिन पिहां मवःनि। धाःबलय् कोरोनाया बेला थ्व नकतिनि तिनि वःगु जुल, मखु ला। अले आः उकिं अय्जूगुलिं नं दकलय् तःधंगु मनूतय् फुक्कसियां छु धयाच्वंगु धाःसा डाक्टर संसारव्यापी हे चाहिँ प्रिभेन्सन। थुइत वासः मवःनि, रोकथाम नि याये बेटर। उकिं थ्व आइसोलेसनय् च्वनेगु, मखु ला, लकडाउन यायेगु मेन रिजन हे थ्व हे, मतलब, प्रिभेन्ट याये बेस्ट। अय्सा थ्व जिगु उदाय् सः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त चाहिँ आः थ्व गुबलय् लनी, आः झी न्ह्याबलें थें नं लकडाउनय् जक च्वनेमाःगु अवस्था वइगु खः। छु खः, थुकी चाहिँ सरकारं यायेमाःगु भूमिका छु दु मला? आः छि थ्व हे हिसाबय् भाइरस सनाच्वंगु हिसाबं, जिं थ्व छितः न्यनेमाःसा चाहिँ थुकी एन्सर चाहिँ गथे? थ्व आः लकडाउन ला न्ह्याबलें यानाच्वनाः सदाकालय् ला सम्भव जुइ हे मजू, मखु ला। मेन गय् धाःसा थुकी इन्क्युबेसन पिरियड धाइ, थ्व भाइरस मनूके दुहां वने धुंकाः रोग जब पिहां वइ, मखु ला। 2 हप्ता खने दइ इन्क्युबेसन पिरियड, हप्तानिसें 2 हप्ता। सो एटलिस्ट 2 हप्ता स्वयेमाल गय् च्वं केसेसत। अझ यदि केसेसत बढे जुयावल हं धाःसा चाहिँ अले अय्जुयाः नं थ्व लम्बे याः, जस्तै इन्डिया खनेदत आः केसत बढे जुल। व जुइबलय् केस गुकथं बढे जुयावनाच्वंगु दु। बढे जुयावनाच्वंगु टाइमय् चाहिँ लकडाउन याये बेस जुइ। छाय्धाःसा छम्ह मनुखं गुम्हेसित सरे, वं हानं मेपिं 8म्ह 10म्ह सरे, अय्जूगुलिं एकदम व्यापक रूपं जुइ। अले थ्व लकडाउन यात कि छु धाःसा ठ्याक्क थ्व स्प्रेड जुइ चाहिँ चेन ट्रान्समिसन जुइ, व चाहिँ ब्रेक जुइ का। अले सर्टन समय तक लकडाउन ब्रेक यात धाःसा जूपिं मनूतय्त चाहिँ इमित ट्रिटमेन्ट यात, केयर यात, यात धाःसा मेन मू जुइ फइ मखु, मजुल कि चाहिँ कम्प्लिटली व भाइरसया चाहिँ चेन ब्रेक यानाबी, व हिसाबं खः। थुकी चाहिँ मनूतय्सं नं छगू उकी साथ बीमाः, लकडाउन का सरकारयात जक दोष बियाः फुक्कसियां याना जुइ मखु। छगू हिसाबं सरकारं नं मनूतय्त सहज यानाबीमाः, इमित माःगु नयेगु छु हरेक दैनिक माःगुयात चाहिँ सहज किसिमं उपलब्ध यानाबीमाः, सेफ जुइ मखु ला। उकिं नं मनूतय्सं चाहिँ लकडाउन अनावश्यक किसिमं भिडभाडय् मवनेगु, भरसक आइसोलेसनय् अब छेँय् अथे यानाः च्वनेगु, वने वनेमाःसा नं सेफ्टी प्रिकसन मेजर, जस्तै चाहिँ मास्क तयेमाल, टाइम टाइमय् छुं थिल कि ल्हाः सिलेगु, भरसक मेगु चिज कन्ट्याक्टय् मवयेगु, प्रिकसन कयाः याःसा यक्व बचय् जुइ। तर थ्व लकडाउन सिधये धुंकाः हानं आम जनमानस उलि हे भिड जुइ मला। आः झीगु ला नेपाली परिवेश खँ ल्हायेमाःसा जात्रा पर्व यक्व हे दुपिं मला। थ्व हानं झी छथाय् च्वनाः मुनेगु भिड उलि हे नयेमाःपिं झी मला। स्वनिगःया पति वातावरण स्वयेगु खःसा, झी समुदाय वातावरण स्वयेगु खःसा, थुकिं हानं ग्यानापु अवस्था मवइ, हानं थ्व मब्वनी धइगु झी स्योर जुइ फुगु अवस्था दु? मरुनि, आः तक थुगु हे रिसर्च हे मजूनि। आः थ्व छु जुइ धइगु, आः लिपाया फेजय् स्वयेमानि छु, थ्व न्हू किसिमं पिहां वःगु जुनि। अय्जूगुलिं थ्व पहिला थ्व कम्प्लिटली थ्व केसेसत बन्द हे नि जुइमाल, निल हे जुइमाल, मखु ला। थ्व लकडाउन बन्द जुइ ला? आः थ्व लकडाउन बन्द जुइ ला? लकडाउन गय् धाःसा थ्व बांलाक लकडाउन मेन्टेन याना सर्टन थ्व पहिला थ्व गुलि तक केस बढे जुइ, व स्वया नं यायेमाः लकडाउन। सदाकालय् म्वाः, तर लकडाउन ला कम्प्लिट लकडाउन ला केसेस त बढे मजुल धाःसा कम्प्लिट हे लकडाउन मयासें एकदम सर्भिलेन्स सिस्टम जुन सिंगापुरं अपने यात छु, वं कम्प्लिटली लकडाउन मयाः, तर उइथाय् गय् मजुल धायेबलय् उइसं स्ट्रङ छु धाःसा, झीथाय् चाहिँ अय् मरुलिं लकडाउन यायेमाः, टेस्ट यायेमाः। इमित व्यापक रूपमा टेस्ट किट दु का। WHO नं टेस्ट, टेस्ट एन्ड ओन्ली एकदम टेस्ट। इमिसं चाहिँ छौ सिंगापुरयात प्लस पोइन्ट छु धाःसा सार्सं इमिसं शिक्षा सिके यात छु। अबलय् इमिसं लेसन लर्न याना, सस्पेक्टेड केस यक्व इमिसं न्ह्याः, नन सस्पेक्टेड सुं नं कन्ट्याक्ट वये फु मजुल कि फुक्कसिनं टेस्ट यानाबिल। व सर्भिलेन्स, सर्भिलेन्स धकाः कन्ट्याक्ट वइपिं थ्यापिं मनूत इपिं जूपिं नं, उइ नाप कन्ट्याक्ट वइपिन्त चाहिँ इमिसं मोबाइलं सर्भिलेन्स, व गन वन, गय् वन, फुक्कं व सर्भिलेन्स व चाहिँ आइडेन्टिफाई याः। व सिस्टम दुबलय् चाहिँ अले गय् ट्र्याक डाउन याः व सिस्टम। उकिं याना चाहिँ व इमिसं चाहिँ लकडाउन नै याये म्वाः। आः थ्व धाइच्वंगु जब छौ नुगलय् छौ क्वेसन वल धाःसा नि, अमेरिकाया धाःसा त, स्पेन धाःसा त, इटली धाःसा त चाहिँ इपिं स्वास्थ्य क्षेत्र दकलय् बांलाःगु कन्ट्री धाइ मला। तर अन हे व्यापकता दु। धात्थें झीसं सामाजिक सञ्जालय् विभिन्न कथंया बुखँ नं न्यनाच्वंगु थें व देशय् चाहिँ भतिचा चाहिँ इमिसं हेलचेक्र्याइँ जूगु खः, अथवा अमेरिकायापट्टि खँ ल्हायेमाःसा थौं तक नं उलि थासय् जिमिसं वंगु वालय् नं अमेरिकाय् च्वंपिं विभिन्न स्टेटपिं नाप उदाय्‌त नाप खँ ल्हानाबलय् चाहिँ अन लकडाउनया अवस्था मदु, स्टे होम जक धाइगु दु, ज्या याये वनाच्वंपिं वनाच्वंगु दु, अन इपिं अर्थतन्त्र स्यनी धकाः चाहिँ लकडाउन मयाः धयागु यक्व नं न्यने दत मला। थ्व लकडाउन मयाःगु कारण अमेरिका, स्पेन, व इटली पहिला लकडाउन मयात। इके कारण थ्व अन स्प्रेड जू धकाः जिं धाःसा थ्व जि गलत जुइ कि राइट जुइ? गलत जुइ मखु भाइ। थ्व चाहिँ छौ एकदम इम्पोर्टेन्ट चिज हे खः। थ्व हे छौ नं कारण खः। छाय् स्पेन, इटली चाहिँ अभ्यासकं जुल मखु ला। जबकि सुरुइ केसेस खनेदु जापान जुल, कोरिया खनेदु त, सिंगापुर, तर इमि मजू। धायेबलय् छौ चाहिँ इमिसं हेलचेक्र्याइँ नं याःगु खः। जस्तै आः इमिसं चाहिँ अबलय् अभ्यासकं टेस्ट याःगु जस्तो जुल। जुइसाथ के कोरिया नं एकदम टेस्ट सिस्टम, सिंगापुर जुल। इमिसं चाहिँ एकदमै टेस्ट याःगुलिं चाहिँ प्रायोरिटी बिल छु। इमिसं गुलि नं सस्पेक्टेड कन्ट्याक्ट वइपिन्त व्यापक रूपमा टेस्ट यात। अले वयाः स्क्रिन जुल। अले तर थन मेगु अमेरिका, इटलीतय्सं चाहिँ टेस्ट नं उस्त वास्ता मवः, इपिं भचा ढुक्कै थें हे च्वन का छु। न लकडाउन मयाः, व हे किसिमं ट्राभल यानाच्वन। अले अय् रेस्ट्रिक्सन नं छुं मरुबलय् अले ह्वात्त छकलं पिहां वल। छाय् छम्ह ग्वम्हय्सित सरे याइ, ए जुजुं वनाः व व्यापक रूपमा सरे जुल। थौंया दिं तक नं अमेरिका अवस्था आः हे लकडाउनया अवस्था मखु। आः लकडाउन का इमि स्टे होम चाहिँ स्ट्रङ, आः व चाहिँ मनूतय्सं व थुया यानाच्वंच्वंपिं दु मखु ला। तर आः गुम्हय्सियां चाहिँ कम्प्लिट लकडाउन मखु, पिहां वयाः नर्मल यानाच्वंपिं नं दु। आः व अवस्था स्पेसली गु थासय् नं यक्व मनूत जम्मा जुइ फु, ट्राभल यक्व, जस्तै न्युयोर्क का सिधा, न्युयोर्क व क्यालिफोर्निया अथे अथे खनेदु खः। तर न्युयोर्क सिटी चाहिँ छाय् अभ्यासकं ह्वात्त केस नं अप्वः जुल, सीपिं नं धायेबलय् अनया विशेष चाहिँ ट्रेन गु नं ट्राभल याइ, अन यक्व मनूत दु, अन क्राउडिङ चाहिँ हाइ दु, उ कारणं यानाः नं छौ चाहिँ न्युयोर्कय् चाहिँ केसेस त थ्व नाप नापं छौ आः थ्व कन्ट्री खँ ल्हानाच्वनाबलय् इन्डियापट्टि खँ ल्हाये। इन्डियापट्टि लिपांगु दिं स्वयेमा अनपट्टि चाहिँ ऱ्यापिडली बढे च्वंगु खः, गुगुं प्रदेशय् बढे च्वंगु दु, मला। अन बढे जूगु अनुपातय् झीगु नेपाल, मला। इन्डियापट्टि कम्पेरिजन याःगु खःसा अझ अन्डर डेभलपमेन्ट कन्ट्री खः नेपाल, झन् अविकसित राष्ट्र खः। उकिया तुलनाय् अथवा झीगु ला खुला सिमाना दु, मला। इन्डिया यक्व हे मनूत चाहिँ झीथाय् वइच्वंगु दु। उ हिसाबं तक नं झीथाय् थौंया दिं तक नं, मला, थ्व ज्याझ्वः रेकर्ड याःगु दिं तक नं गुम्ह जक खनेदइच्वंगु दु। मला। थ्व झीगु चाहिँ गनं गुम्हस्यां चाहिँ यसो पशुपतिनाथया कन्ट्री मला, या थ्व चाहिँ सरे मजू धाइ। थ्व झीथाय् चाहिँ उलि खने मदुगु कारण चाहिँ छता चाहिँ सरकारं गुलि टेस्ट यायेमाःगु खः, मला, ऱ्यापिडली टेस्ट यायेमाः, बाकुलिङया खनेदय्सा त ऱ्यापिडली टेस्ट यायेगु धाल, मला। आः गुलि जुल, गुलि मजूनि, व थःगु थासय् दु। टेस्ट हे मजुयाः चाहिँ खने मदुगु खः कि, झीथाय् दये मदुगु खः कि, दुहां मवःगु खः कि, गय् खः? नेपालया अवस्था, इन्डियाया अवस्था स्वयेबलय् नाप नापं दु। तर नेपालय् आः तक झी भगवान झी बचे जुयाच्वंगु अवस्था दु। थ्व चाहिँ गय् जू? छौ चिज चाहिँ खः, भाइनं धयादिल थें, टेस्ट हे मजू धायेबलय् थुकी जक यक्व चिज रोगय् गुलि नं रिपोर्टेड केस धाइ नि। रियल केस सिन्त रिपोर्टेड केस कम जुइ का, व टेस्ट। आः गुलिं थन नौया अप्वः जुइ फु। तर सायद इपिं टेस्ट मजू जुइ फु। झीथाय् टेस्ट किट ला यक्व मदु नि। मखु ला, व्यापक रूपं याये किसिमं मदु। अय्‌जूगुलिं गुलि नं जूसां नं टेस्ट मजुयाः इपिं अनरिपोर्टेड जू जुइ फु। अले छगू इन्डियाय् यक्व केसेस जूगु नं कारण छ, इन्डियाया पपुलेसन हे नं यक्व, नेपालया तुलनात्मक रूपं स्वयेसा इन्डियाय् यक्व दु पपुलेसन, उकिं नं अवश्य नं केसेसत बढे जुइ। आः हालसालय् छगू उखुन्हु नं वइच्वंगु दु, गुलि उखुन्हु व मुस्लिमतय् छगू ग्रुप वंबलय् यक्व फैले यात धकाः। अन इपिं नेपालय् थन दुहां वल। थन दुहां वल धकाः धाःगु खः। आः उकी चाहिँ स्ट्रिक्टली व थासय् व छु गालय्, पश्चिम, सुदूरपश्चिमया झीला दा। अन चाहिँ सरकारं गुलि तक व्यापक रूपय् व ट्रेस याये फुसा यानाः इमित आइसोलेसनय् तयाः छु व खने दुला मदुला सिम्पटम जूसा चाहिँ कम्प्लिटली इमित ट्रिट यायेगु खः, इमित चाहिँ सुं नाप सम्पर्क मतयेगु। याना याःसा चाहिँ थुकी छुं भविष्य चाहिँ छुं कि भयावह स्थिति वइ मखु। मखुसा चाहिँ व धाये मफु का, छु जुइ खः नि, स्वये मानि का। झी आः थौंकन्हय् खँ ल्हानाबलय् टेस्ट किटया खँ ल्हात। हजुर, हजुर। टेस्ट किट खँ ल्हायेबलय् चाहिँ झीसं किट धकाः चाहिँ छगू किट दइ। खः। अप्वः चाहिँ झीसं व किट चाहिँ जिगु अनुभवय् खना झीसं प्रेग्नेन्सी किट नं झीसं दइ। इखे चाहिँ झीसं युरिन तयाः चाहिँ व मनू प्रेग्नेन्ट जू खः कि मखु इखे ध्वः वइ। टेस्ट किट धाःसा त ऱ्यापिडली रिजल्ट वइ खः। त कोरोना नं टेस्ट किट पिहां खँ ल्हानाच्वंगु दु। थ्व किट नं गुकथं कोरोना डिटेक्ट याइगु खः, मला, यो भाइरस दु कि मदु डिटेक्ट याइगु प्रणाली छु खः, व किटया बारे छकः जिमित कनादिसँ। ए, थ्व ऱ्यापिड टेस्ट किट खः, वइच्वंगु मखु ला, 10 मिनेट भित्र उकी रिजल्ट पिहां वइ। कोरोनाया नं अथे खः, व टेस्ट यानाच्वंगु ऱ्यापिड टेस्ट किट, व एचआइभी, डेंगी, यक्व रोगया अथे खः। उकी गय् धाःसा व टेस्ट किटय् पहिला कोरोना भाइरसया एन्टिजिन दइ, व तयातःगु दइ का। अले मनूया हिं लिकानाः एन्टिबडी दु ला धकाः स्वइ। व दुसा अन एन्टिजिन व एन्टिबडी बाइन्ड, मिले जुयाः अन ध्वः खने दइ का। व चाहिँ पोजिटिभ जुइ, मरुसा नेगेटिभ। तर आः थुकिया ला, कोभिडया ला चाहिँ स्वाब टेस्ट याःगु धाइ। मेगु नं टेस्ट दु। व स्वाब टेस्ट, व न्हासंया व कटन, कपाय्‌या व स्वाब कयाः, व स्याम्पल कयाः, व चाहिँ आः नं थन नं यानाच्वंगु दु नेपालय्, एनपिएचएलं रियल टाइम पिसिआर। उकिं चाहिँ छु धाःसा व भाइरसया जिन, व आरएनए दु कि मरु धकाः टेस्ट याइ। व भचा टाइम लगे जुइ का। ऱ्यापिड टेस्ट 10 मिनेटं वइ। तर अझ कन्फर्म बेटर ला उपति ताःहाकः रियल टाइम पिसिआर, जो आरटिपिसिआर, उकी चाहिँ त भाइरस दु मरु धकाः जिन टक्क डिटेक्ट याना क्यने। धाले किटं चाहिँ उलि रिजल्ट वइ मखु धायेधुन खः छिं? मखु, मखु, व ला वइ, उयो झीगु एन्टिबडी। तर आः छितः सपोज छितः भाइरस लगे जुल खः मखु ला। अब भाइरस झीगु शरीरं व किटं चाहिँ जू एन्टिबडी डिटेक्ट याइ, व स्वइ। झीगु शरीरं त तुरुन्त थौं त भाइरस दुहां वन। थौं हे तुरुन्त पिहां वइ मखु एन्टिबडी। उइत 5 दिन, एटलिस्ट 5 दिन, हप्ता दिन माः। मतलब भाइरसया प्रति असर खने दत। व जू भाइरस अगेन्स्ट इम्युनिटी झीगु सिं यायेबलय् एन्टिबडी डेभलप जुइ। अय्‌जूगुलिं सुरुबलय् चाहिँ खनी मखु टेस्ट किट। तर अब सिम्पटम डेभलप जुइ धुंकाः ला झीगु एन्टिबडी नं डेभलप जुइ, अबलय् चाहिँ अले व क्यनी। अय्‌जूगुलिं त ऱ्यापिड चाहिँ छगू छु फाइदा धाःसा इन्स्टेन्टली तुरुन्तै दु मरु धकाः यात चाहिँ अःपुल का। थ्व किटया खँ ल्हायेबलय् नेपालय् चाहिँ नक्कली किट वल, सकली किट वल धाइ नं। थ्व चाहिँ छु खः? थ्व चाहिँ किट नं नक्कली बने जूगु खः। चाइना वःगु जुनि, चाइना फुक्क चाहिँ नक्कली खः, थ्व किट नं नक्कली वल। व चाइना जुनि तुं नक्कली धाये ला नं मिले नं मजू मखु ला। बरु गय् जुइ धाःसा किट नं विभिन्न वासः म्यानुफ्याक्चर याःगु कम्पनीत थें किटया नं विभिन्न कम्पनी दइ। गुगु स्ट्यान्डर्ड, सब स्ट्यान्डर्ड, अय् नं दयेफु। अय्‌जूगुलिं किट नं झीसं गु WHO, CDC, मखु ला, थ्व एफडिए, इमिसं अप्रुभ याःगु चिजत, अप्रुभ जूगु किटत चाहिँ युज यायेमाः। हजुर, हजुर। त जिथाय् वःगु धाःसा चाहिँ गय् किट वःगु, व नक्कली वःगु? जिं ला छु कम्पनीया किट वःगु चाहिँ मस्यू, मखु ला। अच्छा, डेंगीया नं किट वःबलय् दु न्हापा, गु कम्पनीया बांलाः बांमलाः धकाः, अवश्य भचा ठिक्क चाहिँ बांलाः कम्पनीया किटत चाहिँ अझ मोर रिलायबल जुइ, व ला अवश्य नं खः, मखु ला। अब थ्व चाहिँ छु कम्पनीया दु, जिं चाहिँ ठ्याक्कै मसिल। हानं थन अथे नं जुनि, मनूतय्‌सं हानं फैले बियो, हल्ला फैले बियो। थ्व हल्ला धाइच्वना, थ्व मेगु नं हल्ला छु फैले जुइ धाइच्वना। कोरोना छकः लगे जुइ धुंकाः लिपा वइ मखु। छाय्‌धाःसा जिं न्हाचः नं धया। छकः चाहिँ व कोरोना दुहां वयाः चाहिँ शरीरय् झुके जुयाः दुहां वइ। तर व दुहां लने धुंकाः चाहिँ आः चाहिँ व चाहिँ शरीरं व सेल्सं थ्व कोरोना जि भाइरस चाहिँ म्हसी धुंकाः व दुखाइ मखु, लगे जुइ मखु धइगु आः एउटा जनधारणा चाहिँ दु मला। ठीक छु धाइ खः। यदि छकः कोरोना लगे जुइ धुंकाः लिपा लगे मजुइ खः। थुकिया अझ रिसर्च चाहिँ पुरा जुइ हे बाकि दनि। थथे धइगु चाहिँ कन्क्लुजन ठ्याक्क हयेत चाहिँ कम्प्लिट रिसर्च याये मानि। तर इन जेनरल स्वयेबलय् गय् धाःसा कोरोना लगे जुइ धुंकाः छम्हेसित जुल धाःसा, जितः सपोज कोरोना जूसा, जिगु शरीरं एन्टिबडी डेभलप याये धुंकी, मखु ला। जुइ धुंकाः हानं दोस्रो पटक कोरोना अट्याक यात धाःसा, जिगु शरीरय् मेमोरी सेल्स, इम्युन सेल्स त दइ, वं तुरुन्त एन्टिबडी लिकाइ, व असिं। तर मेगु हानं वल, म्युटेट जुयाः वल, फरक किसिमं वल धाःसा, उकिया लागि ला दइ मखु नि। हानं व चाहिँ बरु जुइ फु का। सो, ठ्याक्क थ्व हे म्युटेट मजूम्ह हे जुल धाःसा, छकः वन्स जुइ धुंकाः चाहिँ एन्टिबडी डेभलप जुइ झीगु शरीरय्। अले हानं हानं जुइबलय् चाहिँ जुइ चान्स चाहिँ कम हे, कम। अले यस व नो धायेमाःसा लगे जुइ फु का मला अय्सा? म्युटेट जूसा लगे जुइ फु। अथवा पुरा रिसर्च ला हे मजू नि थुकी, मखु ला। जुइ धुंकूपिन्त नं गुलि जवान जुइ धुंकाः हानं रिल्याप्स जू। उकियापति चाहिँ पुरा आः गुलि नं संसारय् जुल, व मनूतय् रेकर्ड, उयु डेटा मानि का, मखु ला, रिल्याप्स जू। अले तिनि थथे खः धकाः चाहिँ कन्क्लुजन पिकाये फइ। व स्वये मानि का। हजुर। कोरोना चाहिँ दु नि, लिपांगु चाहिँ अवस्था वःसा आः तान्वय् जुल। तान्वय् नाप नाप अथवा पति नं वयेगु सुरु जुल मला। पति नं कोरोना लगे जुइ, मला कोरोना संक्रमण जुइ धकाः चाहिँ थथे नं व्यापक हल्ला त वल मला। ठिकै छ, आः छिले हानं थ्व डेंगु नाप नं, हजुर, हजुर। असिं जुले थ्व क्वेसन अझ इफेक्ट जुइ। हजुर। खः, मनूतय् कन्फ्युजन जुइ थुकी, मखु ला, तर व हटे यानाबीमाः। कोरोना पति सरे जुइ मखु का। छ भाइरस नं इपिं पोर्ट अफ एन्ट्री रे, गु किसिमं वनी। अथवा रेस्पिरेटरी भाइरस त कोरोना जुल, इन्फ्लुएन्जा, फुक्कं सास प्रश्वासयु नली, म्हुतुं न्हासं वनीगु जुल। डेंगी झीसं सास फेरे याना वना नयाः डेंगी लगे जुइ। उइत पति हे न्याये मानि का। कोरोना जुइ मखु, पति कोरोना लगे जूम्हसित मनूत पति न्यात कि व हे पति हानं झीत न्यात जुइ मखु, जुइ मखु। सास पति न्यानाः छु हि वना व रेस्पिरेटरी ट्र्याक्टय् दइगु खः। लंग्सय्, झीगु नेजोफ्यारिङ्क्सय्, न्हासय्, लंग्सय् खः। मेथाय् मेगु शरीरयु मेगु भागय् दइ मखु कोरोना भाइरस। जूसां नं थ्व पति न्यात तबि नं व सरे जुइ मखु। सो, थ्व कोरोना भाइरस पति सरे जुइ मखु। स्योर खः। स्योर, एकदम 100% स्योर। थ्व नाप नाप हे कोरोना चाहिँ मला जनावरपाखें नं सरे जुल। मला जनावरपाखें वः धकाः थ्व डिजिज धकाः न्यने दु। गन गन चाहिँ थ्व चाहिँ जनावरतय् ला नयाः वल धकाः थथे नं न्यने दु। थ्व चाहिँ छु खः? थ्व चाहिँ कोरोना भाइरस जनावर पतिपाखें वयो। न्हापायु रेकर्ड जू सार्स नं भौ, छौ जाति भौ नं वः ल, मर्स चाहिँ ऊँटं वः। अले थुकियु चाहिँ जिन यक्व स्वःबलय् चाहिँ चमेरो, ब्याट, चिकंलापा। व नाप क्लोज जुलिं चिकंलापा। आः थ्व चाहिँ 100% कन्फर्म चिकंलापां हे वः खः मखु चाहिँ मधाःनि। मखु ला, तर नं थ्व चाहिँ एकदम सम्भव दु। व वान सिटी, व एनिमल असिते मार्केटं वःलि, व ब्याट नं धाः। थ्व चाहिँ जनावरपाखें सरे जुइ छाय् थ्व कोरोना भाइरस जनावरके नं दइ। थ्व अय्सा झीसं थ्व कोरोनाया खँ ल्हानाच्वंबलय् मेमेगु भाइरस चाहिँ हावां सरे जुइ मला। थ्व चाहिँ हावां सरे जुइ मखु, थ्व चाहिँ कनेक्ट जुयाः सरे जुइगु जुल। थ्व चाहिँ गय् कथंया भाइरस चाहिँ खः थ्व चाहिँ? हावा धइगु मतलब हावा माध्यम सा हावा वया झीगु ड्रपलेट, झी सास प्रश्वासं पिहां वइगु चिचिधंगु लःयु कण जू हाछ्युं याइबलय् वइ, झीगु रियालय् दइ, व पाखें सरे जुइगु खः। मतलब व गु वनी, हावा थ्रु नं वनीगु खः। फुक्कं भाइरस हावा थ्रु नं थेना वनी धइगु मखु, एचआइभीयु मेगु किसिमं गु नया नं वनीगु हेपाटाइटिस जुल, मखु ला, झीगु खानायु नलिं वनीगु जुल। अले छगू जिं न्हाना थुकी पोइन्ट यायेमाः, गुलि मनूतय्सं छु धाःसा क्वाःलः त्वन, पालुलः त्वन कि नं कोरोना भाइरस सिं जुइ धाइ, मखु ला। कोरोना भाइरस व त्वना जुइ, व चाहिँ खास सत्य मखु का व चाहिँ। क्वाःलः त्वना जुइ मखु। क्वाःलः त्वना जुइ मखु। क्वाःलः त्वना कथु याउँइ फु, मखु ला, भचा आः झी कथु व भाइरस सिं जुइ, ड्राई जुइ, व कथु याउँइ सम्म खः। सा थ्व भाइरस कथु वनी, थ्व झी खानायु नलिं वनी कि थ्व भाइरस म्वाये फइ मखु। आः जन झी क्वाःलः त्वंबलय् कथु प्वाथय् वनी, कोरोना भाइरस गुन न्हाय् नेजोफेरिङ्क्स धइ त कथु नं श्वास नलिं वनी। क्वाःलः त्वने खँ थथे खनी। क्वाःलः त्वनाच्वनी कि कथु प्यानाच्वनी। कथु प्याइ दौरान चाहिँ अले व चाहिँ भाइरस चाहिँ सिधा प्वाथय् वना, अले प्वाथय् पति इम्युन शक्ति चाहिँ उते स्यानाबी धइपति खः। यदि थ्व लंग्सय् वन कि चाहिँ थ्व चाहिँ थाकुइ धइपति खँ जुयाः नं क्वाःलः त्वनेमाः धकाः मनूतय्सं थ्व भ्रम सिर्जना जूगु खः कि खास चाहिँ छु? प्वाथय् वना इम्युन सिस्टम मखु कि प्वाथय् झी ग्यास्ट्रिक पीएच दु, उकिं जुइगु खः। लंग्सय् वंसां नं झी इम्युन सिस्टम नं अन हे तुरुन्तै कोरोना लगे जुयाः फुक्कसित मफइ धइगु। गुम्हं आफै झी इम्युन सिस्टम यानाः कोरोना तुरुन्त लनीपिं नं दु। लगे जुल, व लगे जूम्हय्सित तुरुन्त तसकं हे सिभियर बिरामी जुइ, सी धइगु हे मरु। हानं गुम्हस्यां हे डर नं जुयाच्वनी। गुलिसित ला थ्व मोर्टालिटी रेट के कम खः थ्व सार्स विशेषिन्त, मखु ला। गुलिसित ला जुइ, भचा मफइ जब लनावनी। लनी झीगु इम्युन सिस्टमय्। तर आः गय् धाःसा झीगु लङ्सय् वनीबलय् थ्व त्वालः त्वनाः कथुइपिं चुइकायंकी धइ। व ला मनूतय् छगू अथे लेम्यान जनमानसं व अर्थं थुइकी खः, अथे मखु। भाइरस ला अन कथुइ च्वनाच्वनी मखु नि। भाइरस ला वनाः कथुइसिं नं सेल रिसेप्टर सेलय् दुहां वनी, सेलय् दुहां वनी, लखं चुइकायंकी मखु। मखु ला। अय्‌जूगुलिं व जक लः जक त्वनाः भाइरस थुगुसी जुइ धइगु चाहिँ मखु। तर छुं नं भाइरस इन्फेक्सन खः झी रिहाइड्रेसन जुइ, लः त्वनाच्वनीगु टाइम टाइमय् धइगु ला व झी इम्युन सिस्टमया लागि ज्यू, कफ सुदिङ, व ला प्लस पोइन्ट हे खः, लः त्वनीगु। थ्व कोरोना चाहिँ मला निर्मूल यायेगु निंतिं आः महानगरपालिकां चाहिँ क्लोरिन लः मला छ्वयाच्वंगु दु, धाःसा छ्वयाच्वंगु दु। थ्व क्लोरिन लःखं चाहिँ भाइरस सी मसी मला, यदि थ्व ला चाहिँ सतहले जस्तै आः थ्व फलामय् जुल, सिं सतहले झ्यालय् म्वानाच्वनी धाइ। ताःई तक म्वानाच्वनी, गुगुं गन 9 घण्टा म्वानाच्वनी, गन 4-5 घण्टा म्वानाच्वनी धाइ। थ्व चाहिँ छु खः? क्लोरिन थन छ्वाकाः चाहिँ थ्व भाइरस सीगु अवस्था दइ मदइ, महानगरपालिकां यानाच्वंगु ज्या गथे? महानगरपालिका थ्व क्लोरिनं गुलि तक भाइरस सी व धइगु चाहिँ थ्व ला रिसर्च थुलि धकाः चाहिँ थ्वयात डेटा ला मक्यंनि मखु ला। तर नं प्रिकसन कायेगु लागि सरसफाइ खः। प्लस छगू मेम्ह छुं नं खः धाःसा थ्व भाइरस इन्फेक्ट जूम्ह हानं मेगु सेकेन्डरी इन्फेक्सन। व कोरोना जुयाच्वंम्ह मनूत अथे नं इम्युन विक जुइ धुंकी, मेगु इन्फेक्सन मजुइमा धइगु व हिसाबं खः मखु ला। आः जस्तै सर्फेसय् गुगुं धइ, भुइँनं धइथें मेटल सर्फेसय् स्वन्हु तक म्वाये फु, प्लास्टिकय् 2 दिन ए धकाः नं दु नि। आः थ्व नं ठ्याक्कै थुलि हे धइगु ला मरु। तर खः भाइरस चाहिँ जस्तै ह्यान्डल। ह्यान्डल अय्‌याबलय् चाहिँ तुरुन्तै सी मखु, इपिं रहे जुयाच्वने फु। अय्‌जूगुलिं आः 24 घण्टा ला एटलिस्ट इपिं ला म्वानाच्वनी का। थ्व खुन्ता ला दजैं छु अलमल जुल धाःसा नि, झीसं न्हाचः धया चाहिँ व थः म्वायेत चाहिँ जिं न्हाचः धया परजीवीपट्टि म्वायेमाः। थः याकःचा नं व उलिमछि घण्टा तक म्वाये फु। थ्व भतिचा चाहिँ मिले मजू खँ अथवा गनं गनं चाहिँ ट्विस्ट जू खँ खः कि? मखु, मखु। ए, मखु। म्वाये धइगु मतलब गय् धाःसा इपिं इनर्ट जुयाच्वनी धइगु झीगु भाषा। डिएक्टिभ जुयाच्वनी। एक्टिभ मजुयाच्वनीगु। उछाः उयु डिएनए अथवा आरएनए जेनेटिक मटेरियल नं इन्ट्याक्ट हे जुइ, एन्भेलप अथे च्वनाच्वनी का छु। जब उइत सही वातावरण, गु मनू, जनावर कोष दइ, अले दुहां वनाः व बढे जुइ। अथवा खंगुलिं म्वाये फइ मखु, यक्व तक धइगु चाहिँ व अछि मखु, छाय्‌धाःसा भाइरस ला प्रिजर्भ यानातये माःसा ला -70 ए यानातइ, वर्षौं तक म्वानाच्वनी, इनर्ट जुयाच्वनाच्वनी। जब तक उयु आरएनए, उइत घेरा यानातःगु एन्भेलप लिपिड मेम्ब्रेन छुं हे मस्यं, तब तक उयु इन्ट्याक्ट हे जुयाच्वनी। थ्व हल्लाया दौरान मेगु नं चाहिँ हल्ला छु, बिसिजी खोपं नं चाहिँ भाइरस सी। बिसिजी खोप चाहिँ, व चाहिँ हल्ला हल्ला थें च्वं। बिसिजी धइगु थ्व ट्युबरक्लोसिस खोप खः। उकी चाहिँ मखु, मखु ला। सायद गुलि नं जुइ फु धाःसा थन झी जस्तै साउथ एसियापिन्त झी ला बिसिजी खोप लगे याः नि। अले आः थन युरोपियन कन्ट्रिज इमिथाय् ला बिसिजी मयाः। अले थन साउथ एसिया चाहिँ कम, अन भचा यक्व खंगुलिं व अनुमान लगे याः जुइ, तर थ्व बिसिजीले चाहिँ कोरोनायात सी जुइ धइगु चाहिँ थ्व नाप मेगु नं छगू हल्ला हानं जितः थौं छितः यक्व हे हल्लाया क्वेसन दिने। मेगु छगू नं चाहिँ छु धाःसा नि, थ्व आः झी south Asian country, Asian country चाहिँ अप्वः चाहिँ नेवाः दु थासय् मला। थन चाहिँ अप्वः लगे मजू कारण चाहिँ झी नेवाः यक्व दु मला। पिने पिने चाहिँ एसियन कन्ट्री, व युरोपियन कन्ट्री चाहिँ ख्वाउँगु कन्ट्री जूगुलिं चाहिँ अन यक्व फैले जू धाइ। थ्व नं खः। आः थ्व नेवालं कोरोना भाइरस स्याइगु चिकुलि चाहिँ कोरोना भाइरस चाहिँ बचय् जुइ, भचा तान्वल कि कोरोना भाइरस सी, व चाहिँ मखु, मखु ला। बरु छु जुइ, झी भचा चिकुलाबलय्, चिकु टाइमय् झीगु शरीरया इम्युन सिस्टम, रोग प्रतिरोधात्मक शक्ति भचा कम जुयाच्वनी। रिलेटिभली थ्व वार्मर टाइमय् हेसिन्त। अले अय् जुइबलय् सुयु इम्युन सिस्टम भचा कम जुइ, उइत चाहिँ अट्याक याये अःपुइ का। थ्व छगू अमेरिकां नं वःगु खँ जुल, हाइड्रोक्लोरोक्विन पाखें चाहिँ थ्व चाहिँ निर्मूल जुइ धकाः नं खँ वःगु दु, थुके चाहिँ छु? थ्व हाइड्रोक्लोरोक्विन वासः चाहिँ थ्व एन्टी मलेरिया, मलेरिया अगेन्स्ट वासः खः। आः थुकी नं अझ रिसर्च बांलाक गाक्क मजूनि का छु। छाय्‌धाःसा थुकी छगू कोरियां याःगु, छगू स्पेनं नं याःबलय् मनूत छगू छुं रिसर्च यायेत धइगु छगू डेटा ठ्याक्क यायेत छगू थुलि डेटा माः नि धकाः दइ नि। व डेटा मगाःक गुलि जक रिसर्च याः। मतलब, आः छु कारणं व हाइड्रोक्लोरोक्विन नःबलय् जू, व कोरोना व हे हाइड्रोक्लोरोक्विनं जू खः ला अथवा मेगु कारणं जू, व चाहिँ थमे, व चाहिँ कन्फर्म मखु नि। तर गुम्हेसिनं चाहिँ ए धकाः धाल, तर थ्व चाहिँ अझ थ्व रिसर्च मगाःनि का थुकी। धाःबलय् अझ नं थ्व रिसर्च मला, थ्व खँ ला चाहिँ बाकि दनि मला, बाकि दनि, एकदमै, एकदमै। फर्स्ट स्टेज चाहिँ हाकनं जुइगु मला थ्व। आः थ्व नोभल कोरोना न्हू किसिम थ्व स्ट्रेनया चाहिँ फर्स्ट स्टेज खः। थुन नेपालय् खँ ल्हायेमाःसा बागलुङय् उपचार यानाच्वनादीम्ह वय्कःयागु बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः चाहिँ निकः स्वकः टेस्ट याये धुंकाः वय्कः फुक्क ठीक जू मला, तर निकः स्वकः टेस्ट यानाः वय्कः चाहिँ आःतक नं पोजिटिभ हे वइच्वंगु दु। वय्कः स्वस्थ दु, सञ्चार माध्यमय् वय्कः वइच्वंगु दु, खँ ल्हानाच्वंगु दु, वय्कःयात छुं हे मजू, तर पोजिटिभ चाहिँ बारम्बार वइच्वंगु दु, यङ हे तिनि वय्कः मला, तर पोजिटिभ वइच्वंगु कारण चाहिँ छु खः? आः व, जिं चाहिँ व ठ्याक्क छु टेस्ट याःगु मसिल। यदि व एन्टिबडी टेस्ट याःगु खःसा व हे फुक्क पोजिटिभ। झी एन्टिबडी नं निगू किसिमया दु, IgG, IgM। IgM धइगु चाहिँ गय् धाःसा झीत इन्फेक्सन जुइसाथ कि तुरुन्त पहिला पिहां वइ का। तर व लङ लास्टिङ जुइ मखु। IgG धइगु भचा ढिला झीगु शरीरं बी का, तर व चाहिँ एकदम लङ लास्टिङ लिपा तक नं दइच्वनी का। सायद वय्कःयात कोरोना असिं जुइ धुंकल, लने धुंकल, भाइरस मरे धुंकल, वय्कःयाके एन्टिबडी दु जुइ का, मखु ला। सो, व ऱ्यापिड टेस्ट किटं एन्टिबडी डिटेक्ट याःगु नि, वय्कःयाके दु शरीरय् चाहिँ एन्टिबडी पोजिटिभ क्यनाच्वंगु जुइ फु का। अय्सा यक्व हे खँ ल्हाये धुन झीसं मला। ज्याझ्वः न्यनामिपिं, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् थ्व उदाय् सः न्यनाच्वनादीपिं न्यंमि भाजु मय्जुपिन्त जिं न्यनेमाःगु क्वेसनत न्यने। अय्सां नं थ्व कोरोना, कोभिड-19 या बारे जिं न्यने लुमंगु अथवा छितः धाये मनुगु खँ छुं दु, न्यनामि भाजु मय्जुपिन्त थुइके माःगु खँ छु दु, वय्कःपिं गुकथं सावधानी अपनय् यायेमाः, लकडाउनया थ्व अवस्थाय् वय्कःपिन्सं छु छु यायेमाः, मला, जिं न्यने लुमंगु, छितः धाये मनुगु खँ, त्वःफिगु खँ छुं दुसा, लिपांगु इलय् छकः कनादिसँ। ज्यू। भाइ, झीसं खय्त ला यक्व हे झीसं डिस्कस याये धुन, मखु ला, थुकी छलफल याये धुन। अले थ्व हे जिं सेफ्टी प्रिकसनया हे छगू खँ चाहिँ ल्हाये, मखु ला। छाय्धाःसा थ्व दकलय् तःधंगु थ्व कोरोना भाइरस इन्फेक्सन झीसं उपचार याये सिन्त पहिला थ्व मजुइकेगु हे बेस। मखु ला। गय् यानाः थःत जोगय् यायेमाः। व चाहिँ व ध्यान, उकी चाहिँ विशेष थःपिन्सं हरेक व्यक्तिं चाहिँ उइत ध्यान तयाबिल धाःसा थ्व जुइ मखु। आः थुकी नम्बर 1 चाहिँ आइसोलेसन धाये, मतलब भिडभाड मवनेगु, डिस्टेन्स मेन्टेन याये। पिहां वने फु सर, जस्तै छिकपिं ला अथवा ज्या वनेबलय् ला गुम्ह फुक्कसितं लकडाउनय् च्वने सम्भव नं मजुइ फु, डाक्टरपिन्त जुल। तर गय् जुइ धाःसा डिस्टेन्स, आः खय्त ला एटलिस्ट कम से कम 6 फिटया डिस्टेन्स मेन्टेन यायेमाः, ताकि ड्रपलेट्स वनी मखु धल, मखु ला। कम से कम 6 फिट, जूसा 6 फिट नं अथवा 8 फिट, मखु ला। मनूत नाप भचा टाढा च्वनाः ज्या याये, ला। अले झीसं छुं नं चिजय् ल्हाः एक थी धुंकाः चाहिँ अथे धाःसा ल्हाः सिल टाइम टाइमय्। साबुन लखं 20 सेकेन्ड बांलाक ल्हाः सिल। अले ल्हाः सिले धुंकाः स्यानिटाइजर तयेमाः धइगु मरु। गुम्हस्यां चाहिँ ल्हाः सिली हानं स्यानिटाइजर तइ। व चाहिँ रङ कन्सेप्ट, मखु ला। गन लः ला छिकपिं पिहां झायाबलय् न्ह्याथाय् नं लः तइ मखु। व लः मरु अवस्था। लः मरु केसय् स्यानिटाइजर। हजुर, हजुर, स्यानिटाइजर तये। अले भरसक थःत प्रोटेक्सन यायेत मास्क तल। सुं नं भचा सामान्य ज्वरो वल, थःत रुघा खोकी वःसा मास्क तयाः जुइ, बेटर जुइ। अले मेगु चाहिँ झी नेपालीतय् यक्व बानी जू, व चाहिँ तःधंगु हते यायेमाःगु, न्ह्यःने लाःथाय् थुखे याः, स्पिट याः, मखु ला? लँय् खनी, इफाय् बानी। व चाहिँ बानी तसकं, व चाहिँ बिल्कुल हे, व चाहिँ पुरा मनूतय्सं चाहिँ पुरा बन्द हे याना। अय्सा सर्टकटं छु छु याये माःनि? थ्व बाहेक मेगु छुं हे दु नि धायेमाः? लगभग झीसं ला थ्व ला फुक्कं कभर हे याये धुन। कोरोना बाहेक। व हे जिं प्रिकसन का आत्ते मजुइ। छुं असिं जुइ नं का, आः थ्व असिं जुइ धकाः धया। अले मेगु चाहिँ व हल्लाया भरय् जक अथे नं छम्हस्यां धाल धाये, सामाजिक सञ्जालय् दकलय् छु अफवाह मदय्क पोस्ट याइ नि। छु, गुलि pH, गुगु छु स्वांया छु pH 9 उकी जिलि भाइरस म्वाये फइ मखु गय् गय् धकाः हल्लाया ल्यूने चाहिँ मवनेगु, मखु ला। आधिकारिक डाक्टर अथवा छुं आधिकारिक आर्टिकल जर्नलं च्वःगु उकित जक विश्वास याना थः सुरक्षित जुयाच्वन, अथे धाःसा छुं हे उकी टेन्सन चाहिँ काये मखु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, ज्याझ्वःया झी लिपांगु इलय् थ्यंगु ला। लिपांगु इलय् जिं छगू न्ह्यसः जिं छितः तयाच्वना। थ्व उदाय् समाजं बुधबार पतिकं थ्वगु उदाय्‌तय्‌गु च्यूताः कायेगु, उदाय्‌तय्‌गु सरोकार कायेगु आजु कयाः, उदाय्‌तय्‌गु प्रचार प्रसार यायेगु आजु कयाः, उदाय् सः ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। थुगु ज्याझ्वःयात कयाः छिगु नुगः खँ छु दु, उदाय् समाजं न्ह्याकाच्वंगु बुधबार पतिकं वइच्वंगु थ्व उदाय् सः ज्याझ्वःयात कयाः छिगु नुगः खँ छु दु लिपांगु इलय्? हजुर, सुभाय् दु भाइ। थ्व तसकं बांलाः छिकपिन्सं कार्यक्रम चले यानाच्वंगु दु। थौं तिनि सिल जिं, गुलि छ 87.6। 87.6 वाले, थ्व चाहिँ 166। 166 एपिसोड जुल। 166 एपिसोड जू, थ्व तसकं बांलाःगु खः। अले थथे छिकपिन्सं, जिं तसकं छिकपिन्त तारिफ यानागु छ। हरेक छु छु जुयाच्वन सन्दर्भ, न्ह्याबलें छगू हे चिज जक मखु कि, झीगु कल्चर जक नं मखु मयासें, हालसालय् छु जुयाच्वंगु दु? जस्तै थ्व कोरोना जूबलय् कोरोना, मखु ला, छिकपिन्सं व सम्बन्धी व्यक्तित्वपिन्के अन्तर्वार्ता कयाः झी उरायतय्गु नं छगू झीसं नं छुं याये फु धकाः गु यानादिल, उइत जिं यक्व हे थुइत तारिफ याना। हजुर। मखु ला। भविष्यय् नं अथे छिकपिन्सं थुइत निरन्तरता बियादिसँ, कन्टिन्युइटी। मखु ला। अले जिमिगु छु फक्व सहयोग दये दु छिकपिन्त। अले साह्रै खुसी जुल। जिगु नं छुं खँ तये दत, मखु ला। जिगु जनमानसयात जिगु मेसेज थुइत छिकपिन्सं अवसर बियादिल, उकिया लागि यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, थन तक झायाः, जिमित चाहिँ थन तक वयेगु अनुमति जिमित बियादिल। कोभिड-19 थ्व लकडाउन इलय् नं छिकपिं छेँय् वयाः जिमित थःगु नुगः खँ तयेगु चाहिँ अनुमति बियादिल। यक्व यक्व सुभाय् दु छित। हजुर, सुभाय्।